ये सिंधी भी है हिननि खे असां साफ़ कंदासीं छुरी सां हिन उन खां पोइ पाणीअ में उॿारींदासीं। हिननि खे टुकड़ा टुकड़ा कयो हिन उन खां पोइ बॉइल करिणो आहे। हाणे हिन खे असां बॉइल कंदासीं। हाणे असांखे जेको आहे बसर में दाॻ ॾियणो आहे। उन खां पोइ हे जेको मटीरियल आहे मिर्च टमाटा हिन बसर ऐं बिहनि में गरम मसालो ऐं ॾही मिक्स करणी आहे। उन खां पोइ मटीरियल जेको आहे हिन में मिक्स करण में विझणो आहे। हिन में ॾही ऐं गरम मसालो ॾही मिक्स करे 10 मिनट रखिणो आहे हिन खे। हे विनेगर जी बोतल आहे, 2 ड्रॉप्स विनेगर जा बि हिन में पवंदा। हिन खे ढक ॾेई छॾे ॾियणो आहे जीअं सफ़ा पची वञे। तक़रीबन 5 खां 8 मिंटनि जे लाइ तयारु थी वियो। हाणे असांखे बीह लाहिणा आहिनि। हे जेको आहे सो ॾही हे असां मिक्स करे छॾियोसीं। हिन में हाणे मसाला जेको आहे सो गरम मसाला मिक्स करण खां पोइ हिन खे असांखे हाणे वरी 5 मिंटनि जे लाइ वरी दॿ ॾियणो आहे। पोइ तव्हांजा जेको आहे सो बीह तयारु थी वेंदा सिंधी। हे असांजा भुॻल बीह तयारु आहिनि। जेकॾहिं तव्हांखे रस करणी आहे त उहो करे सघो था। हे असांजा रस वारा बीह रस बि करे सघो था हिननि में। हे रस हे असांजा बीह तयारु आहिनि, तव्हां ॾिसी सघो था।